एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें आखेआ जे शिक्षा कन्नै बच्चें च संवैधानिक मुल्ल प्रति निश्ठा मजबूत होनी लोड़चदी। राष्ट्रपति होरें शिक्षक दिवस पर वर्चुअल माध्यम राएं 44 शिक्षकें गी राश्ट्री पुरस्कार कन्नै सम्मानित कीता। टोक्यो पैरालंपिक्स च भारत दा अजें तगर दा बेहतरीन प्रदर्शन, भारत नै पंज सुन्ने दे, अट्ठ चांदी दे तगमे सनें कुल 19 तगमे हासल कीते। मुल्ख भरै च अजें तगर 68 करोड़ 46 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीके दियां खुराकां लाभार्थियें गी दित्तियां गेइयां। इस लागै थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर 97.42 फीसद। ते केंद्री आयुष मंत्री होरें युवाएं गी आखेआ जे ओह् सेहतमंद जीवन शैली अपनान ते सेहतमंद ते नरोई खुराक लैन। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक अपील। राष्ट्र नै 18 ब'रे कोला मती बरेस दे लोकें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी आंदी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, की जे कोविड-19 दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना ते जरूरी नेईं ऐ तां घरें च गै र'वो ते सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मूंह पर मास्क लाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड मतल्लक कुसै बी जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै पंकज कोहली। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें अध्यापकें अग्गें अपील कीती ऐ जे ओह् इस गल्ला गी ध्यान च रक्खन जे हर इक विद्यार्थी बक्खरा होंदा ऐ, उंदा हुनर, समझने दी ताकत ते मानसिक स्तर बी बक्खरा ऐ ते ओह् बक्खरे-बक्खरे आर्थिक म्हौल थमां औंदे न। इस्सै करी लोड़ ऐ जे अध्यापक उंदे पूरे पराते विकास गी हर इक बच्चे दे स्हाबे ते ओह्दे अनुकूल यकीनी बनान। अध्यापकें गी लोड़चदा ऐ जे ओह् बच्चे दे स्हाबे दा विकास करन ते उनेंगी पढ़ान। राष्ट्रपति होरें आखेआ जे शिक्षा सरिस्ता ऐसा होना लोड़चदा जे बच्चे च संवैधानिक मुल्लें ते नागरिकें दे कर्तव्यें कन्नै मुल्ख बक्खी बच्चे दा प्यार पैदा गै होए। उनें आखेआ जे शिक्षा कन्नै बच्चें च संवैधानिक मुल्लें प्रति निश्ठा मजबूत होनी लोड़चदी। श्री कोविंद होरें आखेआ जे एह् अध्यापकें दी जिम्मेदारी ऐ जे ओह् विद्यार्थियें च पढ़ाई लखाई बारै रुझान ते प्यार पैदा करन। अध्यापक बच्चें दा बर्ताव ते उंदे तौर तरीके गी बेहतर करदे होई विद्यार्थियें दे भविक्ख गी सुआरी सकदे न। अध्यापक दिवस दे मौके पर बोलदे होई राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें डाक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन होरें गी चेता कीता। उनें आखेआ जे पूरी दुनिया च उनेंगी दार्शनिक ते शिक्षाविद दे तौरा पर दिक्खेआ जंदा ऐ, पर ओह् अपने आप गी म्हेशां गै इक शिक्षक दे तौरा पर गै दिक्खना चांह्दे हे। राष्ट्रपति होरें आखेआ जे उनें शिक्षक दे तौरा पर गैह्री छाप छोड़ी ऐ। श्री कोविंद होरें शिक्षक दिवस पर वर्चुअल माध्यम राएं 44 शिक्षकें गी राश्ट्री पुरस्कार कन्नै सम्मानित कीता। इस मौके पर जम्मू कश्मीर दे रियासी जिले दे इक अध्यापक संजीव शर्मा होरें गी बी सम्मानित कीता गेआ। इस मौके पर शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ते होर दूइयां किश मन्नी परमन्नी दियां हस्तियां मौजूद हियां। इस मौके पर सम्मान हासल करने आह्ले अध्यापकें पर इक दस्तावेजी फिल्म बी दस्सी गेई। एह्दे थमां पैह्ले राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें राष्ट्रपति भवन च साबका राष्ट्रपति सर्वपल्ली राधाकृष्णन होरें गी उंदी जयंती दे मौके पर श्रद्धांजलि बी भेंट कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर मंगलवारें अध्यापकें, विद्यार्थियें, अभिभावकें ते सरबंधत धड़ें गी संबोधित करङन। प्रधानमंत्री होर मैह्कमें दे 10 जतनें दी बी शुरुआत करङन। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होर अज्ज सवां त्र'ऊं दिनें लेई गोवा दे दौरे पर न। ओह् कल आईएनएस हंसा च इंडियन नेवल एविएशन गी प्रेसिडेंट्स कलर प्रदान करङन। राष्ट्र दी सेवा च टकोह्दा योगदान देने लेई प्रेसिडेंट्स कलर सम्मान सेना दी इकाइयें गी दित्ता जंदा ऐ। इस मौके पर डाक मैह्कमे आसेआ इक खास डाक कवर बी जारी कीता जंदा ऐ। टोक्यो पैरालंपिक च भारत ने अपने अज्जै तोड़ी दे सभनें शा बेहतर प्रदर्शन च पंज सुन्ने दे, अट्ठ चांदी दे ते छे कैंह् दे तगमे सनें कुल 19 तगमे जित्तियै 24वें थाह्र हासल कीती ऐ। अज्ज खेड्डें दे मुकम्मल होने आह्ले ध्याड़े भारती बैडमिंटन खडारी कृष्णा नागर होरें मर्दें दे इक्कले SH6 वर्ग च सुन्ने दा तगमा जित्तेआ। उ'नें हांगकांग दे चू मैन काई गी 21-17, 16-21, 21-17 कन्नै हराया। नोएडा दे जिला मैजिस्ट्रेट ते पैरा बैडमिंटन खडारी सुहास एल यथिराज होरें चांदी दा तगमा जित्तेआ। ओह् अज्ज बडले खेडे गेदे इक मैच च फ्रांस दे लुकास मजूर थमां 15-21, 21-17, 21-15 कन्नै हारी गे हे। राष्ट्रपति, उपराष्ट्रपति ते प्रधानमंत्री होरें कृष्णा नागर ते सुहास यथिराज होरें गी सुन्ने ते चांदी दा तगमा जित्तने पर मबारकबाद दित्ती ऐ। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें आखेआ जे चांदी दा तगमा जित्तने आह्ले सुहास यथिराज ने इक बैडमिंटन खडारी दे तौरा पर अपने प्रदर्शन ते इक काबल आईएएस अफसर दे कम्मै कन्नै केइयें गी प्रभावत कीता ऐ। ते ना छड़ा प्रभावित बल्के प्रेरित बी कीता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पैरा बैडमिंटन खडारी कृष्णा नागर होरें गी टोक्यो पैरालंपिक च सुन्ने दा तगमा जित्तने पर बधाई दित्ती ऐ। अपने इक ट्वीट च श्री मोदी होरें आखेआ जे ओह् भारती बैडमिंटन खडारियें दे टोक्यो पैरालंपिक च बेहतर प्रदर्शन गी दिक्खियै खुश न। प्रधानमंत्री होरें उनेंगी अग्गे दियें कोश्टें आस्तै शुभकामनां दित्तियां न। खेड्ड मंत्री अनुराग ठाकुर होरें टोक्यो पैरालंपिक च तगमा जित्तने आह्ले सब्भनें खडारियें गी ममारखां दित्तियां न। डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर होरें अनुसूचित जनजाति ते होर दुए जंगलें च रौह्ने आह्ले रिवायती बसनीकें सरबंधी जंगलात हकूक मानता अधिनियम 2006 दी अमलावरी दी समीक्षा ते जिले च हासल दावें दी स्थिति दा जायजा लैने आस्तै डिप्टी कमिशनरें, मैह्कमा जंगलात, ग्रामीण विकास ते कबायली मामलें सरबंधी मैह्कमे दे अफसरें कन्नै कल लग्गी दी इक बैठक दी प्रधानता कीती। ध्यानजोग ऐ जे 2006 आह्ला जंगलात हकूक अधिनियम जंगलें च बसने आह्लें गी टकोह्दे हक प्रदान करदा ऐ। एह् अधिनियम पैह्ले जम्मू कश्मीर च लागू नेईं होंदा हा, जिसी 31 अक्तूबर 2019 परैंत लागू कीता गेआ, जेह्दे कन्नै इस समुदाय दे लोकें गी टकोह्दे हक थ्होए हे। इस अधिनियम तैह्त जंगलें च रौह्ने बसने आह्ले होर दुए रिवायती बसनीकें कन्नै अनुसूचित जनजाति दे लोकें गी जंगलाती जमीं पर घर बनाने, आपूं राई-बाई करने ते गुजर बसर करने आस्तै एह्दा इस्तेमाल करने दा हक दित्ता गेआ हा। बैठक च जानकारी दित्ती गेई जे खित्ते दे सब्भनें जिलें च ग्रां सतह आह्ली जंगलात अधिकार कमेटियें दा गठन कीता गेदा ऐ ते दावा कीते गेदे अधिकारें दी स्थिति ते सीमा दा जायजा लैने आस्तै ग्रां सतह पर सर्वे दा कम्म चलै करदा ऐ। सांबा दियां डीसी अनुराधा गुप्ता होरें कल आखेआ जे प्रधानमंत्री ग्रामीण डिजिटल साक्षरता अभियान राहें ग्राईं म्हौलें च डिजिटल ज्ञान ते अर्थव्यवस्था गी सशक्त बनाने दी कल्पना कीती गेई ऐ। इस योजना दा मकसद डिजिटल कमियें गी दूर करियै टकोह्दा करियै ग्राएं पिंडें दे लोकें गी डिजिटल ज्ञान मुहैया करोआना ऐ। आजादी दा अमृत महोत्सव श्रृंखला दे तैह्त तुस अज्ज रातीं 10:30 बजे साढ़ी प्राइमरी सेवा थमां इक खास प्रोग्राम सुनगेओ। बंटवारे से पहले जम्मू सियालकोट रेल सेवा से जुड़ी विरासती निशानियों का जीर्णोद्धार। चेता रवै, रातीं 10:30 बजे प्राइमरी सेवा पर एह् कार्यक्रम उपलब्ध रौह्ग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ ते बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। साढ़े देसै च राष्ट्रव्यापी कोविड टीकाकरण अभियान दे तैह्त अजें तगर 68 करोड़ 46 लक्ख शा मते कोविड रोधी टीके लाए गे न। पिछले 24 घैंटें दौरान 71 लक्ख 61 हजार थमां मते कोविड रोधी टीके लाए गे ते 42 हजार कोला मते कोविड दे नमें मामले बी सामने आए, जिसलै कि 38 हजार शा मते लोक इस संक्रमण थमां ठीक बी होई गे। इस्सै अवधि दौरान मुल्ख भरै च कोविड थमां ग्रस्त 308 मरीजें दी मौत होई। अजें तगर 3 करोड़ 21 लक्ख शा मते कोविड संक्रमण थमां ठीक होई चुके दे न। सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर 97.42 प्रतिशत तगर जाई पुज्जी ऐ। कल 17 लक्ख 47 हजार शा मते कोविड नमूने दी जांच कीती गेई। अजें तगर मुल्ख भरै च 53 करोड़ शा मते नमूने दी जांच कीती जाई चुकी दी ऐ। केंद्र नै अजें तगर राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 66 करोड़ 99 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीके दियां खुराकां उपलब्ध करोआइयां न। एह् खुराकां केंद्र आसेआ मुफ्त उपलब्ध करोआइयां गेइयां। तौले गै 1 करोड़ 56 लक्ख थमां बद्ध खुराकां राज्य ते केंद्र शासित प्रदेशें गी उपलब्ध करोआइयां जाङन। केंद्री सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे अजें तगर राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कश 4 करोड़ 37 लक्ख थमां बद्ध खुराकां इस्तेमाल लेई मौजूद न। मंत्रालय नै आखेआ जे केंद्र सरकार कोविड-19 दे संक्रमण गी होर मता फैलने थमां रोकने ते टीकाकरण आह्ले अभियान गी होर बी तेज करने ते इसी गति प्रदान करने लेई वचने बज्झी दी ऐ। केंद्री आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल होरें नौजवानें अग्गे आह्वान कीता ऐ जे ओह् सेह्तमंद जीवन शैली अपनांदे होई नरोई ते सेह्तमंद रुट्टी खान। उनें गलाया जे एह् लाजमी ऐ जे नौजवान आयुष प्रणाली बक्खी अपना रुख करन तां जे उनेंगी सेह्तमंद ते नरोए रौह्ने च मदद थ्होई सकै। सोनोवाल होरें स्कूली शिक्षा ते कालेज दे विद्यार्थिएं आस्तै इक वेबिनार 'साढ़ा आयुष साढ़ी सेह्त' गी संबोधित करा'रदे हे। एह् वेबिनार आजादी का अमृत महोत्सव तैह्त साल भर च चलाए जाने आह्ले कार्यक्रमें दे इक हिस्से दे तौर पर मंत्रालय पासेआ आयोजित कीते जा'रदे कार्यक्रमें दी कड़ी च छेमां वेबिनार हा। उनें आखेआ जे आयुष प्रणाली सेह्त गी बेहतर ते नरोई रक्खने आस्तै खाने दी शैल आदतें बारै मता किश सखांदी ऐ। विद्यार्थिएं गी खाने आह्लिएं गलत चीजें, जिंदे कन्नै सेह्त पर माड़ा असर पौंदा ऐ, उसदे कोला परहेज करने दी ताकीद करदे होई मंत्री होरें आखेआ जे सब्बै जानदे न जे फास्ट फूड साढ़ी सेह्त आस्तै ठीक नेईं ऐ, इस करियै असेंगी एह्दे थमां परहेज करना लोड़चदा। अपने संबोधन च आयुष राज्य मंत्री मंजूपारा महेंद्र भाई होरें आखेआ जे मौजूदा तेज रफ्तार आह्ले सामाजिक मानदंडें नौजवानें गी कुदरत कोला बक्खरा करी दित्ता ऐ। प्रधानमंत्री हुंदे हरे भरे भारत आह्ले मिशन ते केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल हुंदे हरे भरे प्रदेश आह्ले सुखने दे सरबंधै च जिला प्रशासन राजौरी नै भारतीय सेना दे सैह्योग कन्नै राजौरी च सेना ते पुलमा आह्ली सेना दी इकाई च पौधे लाने आह्ली इक मुहिम दी शुरुआत कीती। इस मौके पर साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई राजौरी दे डिप्टी कमिशनर राजेश कुमार श्रवण होरें आखेआ। अंदर ग्रीन जम्मू कश्मीर जो करना है, जो प्राइम मिनिस्टर साहब का सपना है ग्रीन इंडिया, ये मिशन यहाँ भी जारी किया गया है। और इसमें सबसे ज़्यादा रोल, पॉजिटिव रोल जो इस वक्त हो रहा है, वो फौज की तरफ से हो रहा है, क्योंकि फौज के पास बहुत सारे कैंपस हैं। कैंपस के अंदर प्लांटेशन और उसके बाहर भी फौज जो है वो प्लांटेशन करवा रही है। कॉलेजेस से मिलकर, लोगों से मिलकर कौमी भावना का इनिशिएटिव था, 1000 पेड़ यहाँ लगाएंगे। चला'रदे स्वर्णिम विजय वर्ष समारोह दे इक हिस्से दे तौर पर विक्ट्री फ्लेम विजय मशाल अज्ज विशाखापट्टनम जिले दे नौसेना केंद्र पुज्जी। मशाल गी प्रतिज्ञा स्थल पर आनेआ गेआ, जित्थै एह्दा शानदार स्वागत कीता गेआ। समारोह च विशाखापट्टनम च उत्तरी जोन दे एसीपी सीएच श्रीनिवासन राव होर इक दूए मन्ने परमन्नी दियां हस्तियां, नौसेना दा अमला ते उंदे परिवार आह्ले बड़े जोशो खरोश कन्नै शामिल होए। मौजूदा ब'रा 2021 बांग्लादेश दी आजादी ते पाकिस्तान पर 1971 आह्ली जंग च भारत हथेआरबंद बलें दी जित्त दे मौके पर राष्ट्र पासेआ स्वर्णिम विजय दिवस दे तौर पर मनाया जा'रदा ऐ। समारोह दी शुरुआत 16 दिसंबर 2020 गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राष्ट्रीय युद्ध स्मारक दिल्ली थमां कीती ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 26 तरीक गी आकाशवाणी पर प्रसारित होने आह्ले अपने कार्यक्रम मन की बात राहें देश विदेश च रौह्ने आह्ले लोकें कन्नै अपने विचार सांझा करङन। इस कार्यक्रम दी 81मीं कड़ी होग। इस कार्यक्रम लेई प्रधानमंत्री होरें लोकें सवां उंदे सुझाऽ ते विचार मंगी भेजे न। लोक अपने विचार ते सुझाऽ नमो ऐप जां फ्ही माई गोव ओपन फोरम पर सांझा करी सकदे न। एह्दे अलावा लोक टोल फ्री नंबर 1800117800 पर फोन करियै अपने विचार ते सुझाऽ प्रधानमंत्री हुंदे कन्नै सांझे करी सकदे न। विचार ते सुझाऽ सांझे करने लेई फोन लाइनां 24 सितंबर तगर खुल्ली दियां न। एह्दे अलावा लोक 1922 नंबर पर मिस काल करियै मगरा एसएमएस राहें थ्होए दे लिंक पर जाइयै बी प्रधानमंत्री हुंदे लेई सिद्दे अपने सुझाऽ देई सकदे न। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।